पानी। में सुमन शर्मा, इंटरनेशनल डोगरा सोसाइटी दे सारे भैनें भ्राएं गी नमस्कार करनी आं। अज्ज मेरे आस्तै इक बड़ी खुशी दा दिन ऐ, की जे साढ़े घर अपने ब्याह् ऐ, मेरे अपने मुड़े दा ब्याह् ऐ। ते अज्ज असें इस ब्याह् दी शुरुआत जेह्ड़ी ऐ, ओह् खु'ल्ले सगन कन्नै कीती दी ऐ। ते में तुसेंगी दस्सना चाह्ङ कि इस खु'ल्ले सगनै दा केह् म्हत्तव होंदा ऐ, की अस पैह्लें, मतलब, शुरुआत जेह्ड़ी ऐ, एह्दे कन्नै करने आं। ते जि'यां आखदे न कि हर इक, जेल्लै कोई जन्मदिन होंदा ऐ जां कोई मुंडन होंदे न जां ब्याह् होंदा ऐ, तो ओह्दी शुरुआत जेह्ड़ी ऐ, पैह्लें सत्संग कन्नै करने आं, फ्ही अस खु'ल्ले सगन लैन्ने आं। ते एह्दा जेह्ड़ा साढ़े इ'नें रस्में दा जेह्ड़ा बड़ा म्हत्तव ऐ। एह् खु'ल्ले सगन लैने दा एह् होंदा कि अस उस्सै दिन जेह्ड़ा सारे अपने देवतें गी जेह्ड़ा न्योता दिन्ने आं। ते उ'नेंगी एह् करने आं कि भाई, साढ़े कारज बिच आन, शामल होन, साढ़े कारज गी सफल बनान। जि'यां कि एह् असें गाने पाए दे न, एह् सगने दे गाने आखदे न इसी, होर सगने दियां चुन्नियां लैन्ने न। सारियां ताइयां, चाचियां, मामियां, होर बी जेह्ड़े सारे रिश्तेदारें दियां जनानियां होंदियां न, सारियां आइयै बौंह्दियां न। ते एह् जेह्ड़े पंज सत्त दालियां अस किट्ठियां करने न, ते उसी ताली तुलियै चक्की बिच पीह्ने आं, हत्थ लान्ने आं चक्की गी सारे। ते एह् जेह्ड़े मिट्टी दे चु'ल्ले जेह्ड़े असें सुच्चे चु'ल्ले रक्खे दे होंदे, इ'नें चु'ल्लें बी अस इक कड़ाही चढ़ान्ने आं ते ओह्दे बिच तेल पाइयै उसी त्यार करने आं कि जिस दिन सांत होग ते सांती आह्ले दिन अस ओह्दे बिच एह् पकवान बनान्ने आं। सारे ग्रैह् शांति आस्तै ते सारे देवतें गी अस चढ़ान्ने आं ते सांती आह्ले मुड़े बी अस ओह् चीज जेह्ड़ी ऐ खलान्ने आं। ते इस खु'ल्ले सगने कन्नै गै इस ब्याह् दी शुरुआत होंदी ऐ। ते सारे, जि'यां तुस दिक्खा दे कि सारे गीत गा दे न इसलै, बड़े खुश न कि असें सगन लेई लैते न ते सारियां बड़ियां खुश न, चुन्नियां लेइयै बैठी दियां न, ढोलकी बज्जा दी ऐ ते देवते बी इसदे उप्पर साढ़े, मतलब, खुश होंदे न। ते अज्जै दिन अस जेह्ड़ा, जिस मुड़े दा ब्याह् होंदा, उसी बी इक दो दिन अस पाबंद करने आं, ताकि ओह्, उसी बी खम्मनी बगैरा पोआई दी होंदी ऐ, ताकि ओह् बाह्र निं जाए ते उसी कुसै दी नजर निं लग्गे, कोई ऐसी वैसी घटना निं होऐ। ते इ'यां गै साढ़ा ब्याह् जेह्ड़ा ऐ, शुरुआत जेह्ड़ी ऐ ब्याह् दी खु'ल्ले सगन कोला होंदी ऐ। ते में चाह्न्नी आं कि जि'यां साढ़ी डोगरी भाशा जेह्ड़ी ऐ, सदियें कशा चलदी आ दी ऐ, इ'यां गै रीति रवाज बी, जदूं तकर संसार चलै ते रीति रवाज बी चलदे रौह्न। जिन्ने साढ़े बच्चे ब्होन, अग्गें जिं'दे बी ब्याह् होन, साढ़े डोगरे जेह्ड़े